चैतन्य शक्ती आदिमाया भवानी पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक, तरनोळी तांडेर नायक, कारभारी, पंच, आसामी, डायसाणे, सरपंच, पोलीस पटल्या तथा उपस्थित सर्वत्र तांडेर नानक्या मोठे भाविक भक्त, माता भेन, इष्टमित्र मंडळी, सेन सेरो पावदर्शन लेताणी आजेरो बंजारा समाजेरो मेळावा आणि बंजारा भजनेरो कार्यक्रम आयोजित किदे आणि से बाहेरगामेती आयवे भजनी मंडळ सुंदर आचे विचार आपणेन मांडेवाळ छ आणि वो विचार आपणे हितेर छ। वा, वा, वा। कोनी? हाव रे बाबा। संत केमेले, जो जो आपणाशी ठावे तो इतराशी सांगावे, सहाणे करून सोडावे सकळ जन। हा। तो कोनी? हाव रे। हे विचार आपणे कन मांडे आणि वो विचार आपणे हितेर रेवाच आणि हे विचार आपण लेयचे आहे। जरूर, जरूर। ए सेन हात जोडून नम्र विनंती करू छू। हा। आणि जे वेळ मळो छ, वेळेर चुकून सेवा करेवाळो छू आणि मार कार्यक्रम रजा लेवाळो छू। बोलो जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा भवानी की जय। महान तपस्वी जेतालाल महाराज की जय। दानशूर बामणाजी महाराज की जय। सती सामका मातोसरी की जय। बोलो रे भाई सब संतन की। तोन हाक मारू भरोसण माओ। चराचरमय वास करेवाळ चैतन्य शक्ती आदिमाया भवानी। वा, वा, वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज, याडी मर्यामन हाक मारो। बलाय रे बाबा। सर्वप्रथम। हा, म्हणे। हा? हाव रा। तोन सुमरे सगुणा मावली, लजा राखल मेरी माया। माया, वा, अन कना हाक मारो? हा, जना। जना धूड जर धुडेर शिरा बनाय जना। वा, वा, वा। हा? हा। भाटार नगारा बजायो जना। जना। अन जना बाबालाल हाक मारो। जना बलाय। अन वोर मुखे माईती पडे वे शब्द। वा, वा, वा। गायत्री मंत्र प्रमाण छ। हाव रा। अन गोरमाटी ये भजनेती आजे तोणी सुरुवात कररो छ। ये भजनेती कटाळे कोनी, ये भजनेती सीने कोनी, ये भजनेती हा, हा। कना चुकून कटाळो किदे कोनी। वा, वा। अतरा चवदार भजन, हा, चमकदार भजन। हाव रा। जसो प्रभातीरो सूर्यास्त चमकच, हाव, वसो याडी जगदंबारो बाबालाल पडे मुखे माईर शब्द हाव रे। चमकरे छ। चमकच, चमकच। कारण वो हो, याडी मर्यामान नमन किदे। हा। ए याडी, हाव, सेन सद्बुद्धी द, सद्विचार द, सद्भावना द, हाव या। आत्मारो ज्ञान द, ज्ञान विद्या युग प्रबळ वेद। वेद, वेद। आणि ये समाजेर वेल मांडवान जाय द, मांडवान। हा, जाय। करतानी याडी मर्यामान तो हाक मार लिदे। हा रा। पण जगद्गुरु सेवालाल महाराज वो प्रार्थना करेर छ। हा। ए जगतारू, हा, ई समाज तार वाट देखरो छ रे। हा रे बाबा, दैनंदिन दनेती दन अवस्था। हा रे, गेट जारे छ रे। हा, वाईट छ। हा वा। दन वाईट देखेन मळरे छ। मळरे छ रे। करतानी हमार माई कती तरी। हा वा। उ प्रेरणा तू भर द करन तोन आणो लागे, आणो। लागे। करन तोन बलारे छा। हा। कना यावची रे, कना यावची रे, धर्मणी भीमा। माता पर। ए, बोल भाई बोल। सेन सावर रे अन सेन सावर रे अन धर्म। व्यवहारो बा, ये दुनिया देखे ना, तो बोलो भगवान, ये दुनिया देखे ना। हो, चालू क्षेत्र जेरो गुणगान गाऊ वाट, अन जेन देखतानी मन जुकुन भावुक वे जाव, वन देखेरो दृष्टिकोण देखेवाळो मनक्या जुकुन हा बरं। घडीभर विचार करेन लग जाव। नक्की वात छ बडा। हा? हा बडा। कवडा दृढ विश्वास छ, कवडा पक्को वरो भाव छ। हा बरं। वंदुरे वरती पुनर्श 7 दनेर कंती सप्तार माई जुकुन। पहिले दन 1000 दिना गिरे। भाऊ भ्या, पहिले दन व्यासपीठ बेटे 1000 रुपयार जुकुन बहुमान दिनी। हा। अन 7 दने कंती 200, 300, 200, 300 सुरुवात छ न आजे तोणी बी चालू छ। जरूर चालू छ। आज हमार हा, हा। सुंदरबाई मोगरे। मोगरे। येंदुर वरती पुनर्श आजी 100 रुपयार बहुमान दिनी। वा, वा, वा। धन्यवाद। हाव रे बा। हा? आओ। करण केर छ जगद्गुरु। अरे। तू आजो रे। अरे बडा आजो। अन तार घरच तारच। हा घरच। जिम देखो उम चारी वडी अंधकार। अन वर कोप वेरो भूमी माता पर। ए, बोल भाई बोल। सेन सावर रे अन सेन सावर रे अन धर्म रे बीमारो बार। ये दुनिया देखे ना। भगवान, ये दुनिया देखे ना। ओ, अन वर कोप वेरो, चारी वडी अंधारमय अंधार वेरो छ। हा, वेरो अन बाबा। अंधारे माई पाप घडरो छ। हाव रा। अंधारे माई जुकुन हमार सामुदी दुष्कर्म वेरे छ। वेरेच, वेरेच। पस तू आवची कना। हा, हा। आणि ये मध्ये हमने सावरची कना, सावरची। हमार रीत भुलागी, रिवाज भुलागो, हमार मान मर्यादो सन्मान हमारो भुलागो। हा, हा। हमने एकेमेकेरो आदर कोनी रेगो। रेगो कोनी। हमा कना एकेमेकेरो मान सन्मान कोनी रेगो। कोनी रो रे बा। करतानी तोन हाक माररे छा, हाकच। ए, मारा रे। देखो मर्यादो। हा। बापेरो मर्यादो छेनी रे बेटा कन। लाखे लाखेरो बोल बोल रो बापेन। ए बाबा। अर समजा रे अन एन समजा रे अन धर्मारे बीमारो बाळ, ये दुनिया देखे ना। बाबा। ओ रो रखवाळ, ये दुनिया देखे ना। ओ, चालू सुपर गोपाल भाऊ लक्ष्मणराव चव्हाण, ए नायक मामारो सुपुत्र गोपाल भ्या सामुती 100 रुपयारो बहुमान मळो, धन्यवाद। वंदुर साथोसाथ नामदेवराव जाधव, ए बापुरे वरती चालू विषय पर 21 रुपयारो बहुमान मळो छ, धन्यवाद। हा। चालू कार्यक्रम सुरुवात। हावनी। अरे मर्यादो छेनी। छेनी। जे बाप खांदे वटाताणी मोटो कीदो, सारी दुनिया दिकाळो। हा, हा। वो बेटा कने जुकुन मर्यादो कोनी रीदो, मर्यादो कोनी। रीदो। कारण हमार मान मर्यादो रही चाय। हा, हमार एकमेकेर मान सन्मान हम रखाडी चाय। हा रे बाबा। कारण केर सर, हाव। ओतरातीच कोनी। कोनी। देख समाजेरी रे रीत वेगी नाळी। ए बाबा। अरे सत्य मनक्यान देरे चौके म गाळी। ए बोल, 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 बोल। ना करे अवसान, ना करे अवसान धर्म। अरे बीमारो बाळ, ये दुनिया देखे ना। तो गोरो रो रखवाळ, ये दुनिया देखे ना। हो, वो वेळ, वो प्रसंग हमा पर आरो छ, अवसान नाकेर वेळ हमा पर आरी छ। हा। करतानी बाबालाल, हाव। ई वेळ प्रसंग हमा पर ना आव। ना आव, करतानी हमार बुद्धीर माई काही दची। काही। वो हमार बुद्धीर माई वजाळो नाक। जरूर। हमार बुद्धीर माई वो बीज प्रेरित कर द। हा। जेणेकरून हमने एकेमेकेर जिव्हाळा लाग जाव। जमिनी। एकेमेकेर भावना कळ जाव, एकेमेकेर भावना। हा, कळ जाव। कारण केर छ हा, हा। की आज 7 दने कंती आपण जुकुन ग्रंथेरो पारायण या तांडेर माई सांभळे। हा। कोनी? करतानी केर छ। हा। अरे, जो जो आपणाशी ठावे तो इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. वा, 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 वा। आधी भारे देवाचे। हा रे। मग तो तुमच्या मरणी। मरणी, मरणी। अरे तम भगवंते सामू तमार जको काई लगावो छो? काई लगावो छो? तमार भाव अर्ज लगा दो। हा बा। भगवान तमार सामू आवच। आवच, नक्की। पण जना तमार भाव ओर सामू लागिय। हा, हा। जना कौन कहता है भगवान आता नहीं? हा रे। लेकिन द्रोपदा सरीका कोई बुलाता नहीं। कौन कहता है खाता नहीं? हा, नामदेव की तरह कोई खिलाता नहीं। वो खराय वाळो मनक्या चावच। हा, वो बलाय वाळो चावच। जरूर। जना भगवान आवच, भगवान। या शुका कारिणे हरी वेराविला, हा रे। वैकुंठ सोडून देव सदनी राहिला, सदनी। राहिला। पण भगवानेन जर बलार वे तो कसो वागणू लागे, कसो हाक मारणू लागे? हा, हा। लगा रे नामेरो ध्यास, मन जाव रे ओरो दास। ए वा, वा, वा। भूतो भक्तेरे वास, पाड पापीरो लास। ए वा, भाई वा, भाई वा। ओरे दासे पा जागर उठे दा, छोड निज धाम, करो ओरो काम, बापेरो रे, करो बारे रागाजिया रो मारे। भक्तेरो रे, करो बारे रागाजिया रो मारे। ए राजा उभे चारी वडी, द्रौपदा वचे माई पडी। ए हा, हा। दुर्योधन कीदो छेड, ओरी खेचो रे साडी। ए वा भाई वा। हाक मारी वो मुरली वाळेन, आयो घनश्याम घर। लगा रे नामेरो ध्यास, हा। पण जाव रे ओरो दास, हा, उ तो भक्तेरे वास, पाड पापीरो लास। वा, वा। ओरे दासे जग रुटे द, छोड निज धाम। करो ओरो काम। भक्तेरो रे। हा, खरो पाटी राखा भगवान। सियारामच सिया। राम। संता? हा। संत क्रीडा मंडळ तरनोळी। कोणी? संता? हा, पण मग तो संताच कोतो। समता। समता। हा, समता क्रीडा मंडळ तरनोळी। येंदे मंडळेर वरती 20 रुपयार बहुमान आयो। हमारो बापू राजू भाऊ शेरे, ए बापूरे वरती चालू हिशोबे 21 रुपयार बहुमान मळोच। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा। कारण द्रौपदा कुण हाक मारी? हा, कुकरन। ए कृष्ण कन्हैया मुरली मनोहर। आओ। आज वेळ प्रसंग बिकट छ रे, के लागोन, ए वेळेन आजो, वेळेन। ए हजूर। पाच मालक वेताणी मुंडी नाक मेले। हाव रे। पण बोलेर हिम्मत वेईनी। वेईनी, वेईनी। की मार घरेर अबला एक प्रकारेर वा। अपहरण वेरी छ। हा, हा। मार घरेर बाईर इज्जत जारी छ। हा, वा। बोलेर हिम्मत वेईनी, बोलेर हिम्मत। अरे। राजा उभे चारी वडी, द्रौपदा वचे माई पडी। दुर्योधन कीदो छेड, ओरी खेचो रे साडी। ए बोल भाई बोल। हाक मारी ऊ मुरली वाळेन, आयो घनश्याम घर। शगु पंढरी ना बेटी, ओरे सारू आयो जग जेटी। सोता कठोर भाना, उतो नाको रे बाटी। वा, वा, वा। ओरे ईशेरो मार खादो, मुखे माई नाव करो। भगतेरो रे करो। ओ, शकु पंढरीन बेटी, पण ओर सारू आयो जग जेटी। हा, हा। ओरे ईशेरो हा रे। मार खादो रे, पण मुखे माई नाम। जे जे आणिते तेच मग समर्पिते. वा। मग तुझे संसाराचे ओझे हा। मजवरी पाडता. वा। तू मेरा नाम भज के देख, तेरा नाम न दुनिया में अलौकिक कर दूं, तब मुझे कहना। वा, वा। फक्त मार नाम भजन देख लागो। देख रे, देख। तार नाम दुनियामा अलौकिक कर दूचू। हा रे। अरे तू मार नामेती हा। 5 पैसा खर्च करन देख। देख नी। तार रप्यार नफो लावूचू, रप्यार नफो। हा, भाऊ। पण भाव चावच, विश्वास चावच, श्रद्धा चावच, श्रद्धा। हा, चावच। जुनी राजार श्रद्धा कस र? हा, कस र? हा? हाव रे। असकमत वेळ संकट है ना? हा। जुनी राजार नाव जुगुन पाणीर माई लटकरी, हा। वो टाइमेन जुनी राजा घबरायो, अब मार नाव डुबिया क लागो, हा, काई करू? हा। ओर सारू केन ध्यान कीदो? अरे वा। बाबा लालेन, बाबा। हा, लालेन। दशरथ चव्हाण। हा? दशरथ चव्हाण। दशरथ भाऊ चव्हाण, येंदूर वरती चालू हिशोब 21 रुपयार बहुमान मळो, धन्यवाद। हा। चालू कार्यक्रम सुरुवात। वा। कारण जगद्गुरु सेवालाल महाराज, राजा जुरीर नाव लोटो, राजा जुरीर नाव। हा, लोटो। 100 रुपयार बहुमान दिने, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। कारण हा। राजा जुरी वतीती हाक मारो, हाक। ए मारो। भाया सागरेती नाव लेगो पार। जुरी राजान दिनो। डगमगरी। हा, हा। जुनी राजा घबरायेन लगो, घाम पसीना एक वेगो। हाव रे। आणि वो टाइमेन दृढ भाव विश्वासेती। हा। सेवा भायान हाक मारो, सेवा भायान हाक। ए महारो। करुणार हाक सांभळो बाबाला। हाव रे। आणि रुईगडेती सेवा भाया काई किदो? काई किदो रे? ओर नावेन धीरे धीरे। हा, लोटो रे बा। लोटेर तयारी किदो, हा। लोटेर तयारी। हा, किदो। जेरो रच भाव ओरे सारू आव देव। हा, हा, हा। ए तारी मारी नाव पच हानू चल गाव। ए बोल भाई, बोल, बोल, बोल। हा। खरो छ र वोमा जीवनेरो सार। वा, वा। तमार हमार नाव काई लोटेनी काई, पण राजा सरीको जुनी राजा सरीको विश्वास, जुनी राजा सरीको भाव तमारो हमारो वेईनी, वो तरीको से आपणे नाव किनारी लागेवाळ छे, किनारी लागेवाळ। पण हमार मनस्थिती वर माहित छेनी। छेनी रे बा। हमार म्हणजे कमायम छ। हाव नी। कतराक कमावू न कतराक जमावू, कतराक कमावू न कतराक गमावू। जमावू। हाव रे। अरे बा, जमा जमान काई सोबत ले जायवाळो छी काई? काई रातेन वसंतराव महाराज कोनी? हाव। हा? काई आई? कतरा खजिनो रख लागो यरवाळ सिकंदर राजार। हाव रे। मोजाईनी वतरा। मोजाईनी वतरा। पण जाय टाइमेन काई लेगो काई? काईच कोनी। हात ठाले करन चल गो। हा। सिकंदरबाज राजा सब दुनिया के वाली थे, हाव रे। लेकिन जाने के समय पर दोनों हाथ खाली थे। तो हात ठाले कर गो हो। हा। पण आपणी जे ठाले करन जायवाचा, काई कम आपण जागेर जाग रेवा, जागेर जाग। अरे बाळू। कारण भजन कच, हा। फक्त शिल्लक काई रेवाळो छ? काई रे? फक्त नाम रेवाळो छ रे। हा। हा। वा, वा। कारण फक्त नाम रेवाळो छ। हा। बस नामे जोगता वागा, नामे जोगता कीर्ती करन चले जावा, कीर्ती करन चले। धन रपिया कमायो लागे, तीर जीव माळेरी काती रे। वा, वा। आजे, आजे जरा। ए धन रपिया कमायो लागे। आजे, आजे जरा। हो, धन रपिया कमायो लागे ती रे जीव मळेनी कती। हा। ए जीवेन देहेरी संगती रे छोड जाय मूर्ती। आचे आचे चलगे अतिथी, आचे आचे चलगे। पण आचे आचे कुण गे? हा, तम हमज जारेचा काई? हा, बा। ये दुनियातीच कोनी। टाइम झाला। ये जगेती, ये। सेवालाल भगवान की जय।